भौजी। होई कब गवानावा आई है सजनावा बता द भौजी। कह के भैया जी से दीनावा धरा द भौजी। कह के भैया जी से दीनावा धरा द भौजी। जबल कोरोना धराई कैसे दीनावा बोली न दो आगे भेद जिया के तनिको नहीं खोली न दो। बुझनी की ना पंद्रह महीना कैसे कहीं बर्दाश्त हो लागत भौजी रउआ नइखे एहसास हो। हाँ 15 महीना कैसे कहीं बर्दाश्त हो लागत भौजी रउआ नइखे एहसास हो। पूछे चूड़ी कंगना आई है कब पहुना बता द भौजी। पूछे चूड़ी कंगना आई है कब पहुना बता द भौजी। कह के पंडित जी से दीनावा धरा द भौजी। कह के पंडित जी से दीनावा धरा द भौजी। होई कब गवानावा आई है सजनावा बता द भौजी। कह के भैया जी से दीनावा धरा द भौजी। भौजी ए भौजी कोविड-19 से बिगड़ल खेल हो गवाना के दीनावा भइला राउर तेल हो। कोविड-19 से बिगड़ल खेल हो गवाना के दीनावा भइला राउर तेल हो। बनल दुश्मनावा आई लॉकडाउनवा सुनाए न दो। बनल दुश्मनावा आई लॉकडाउनवा सुनाए न दो। कह के भैया जी से दीनावा धराए बना दो। कह के भैया जी से दीनावा धरा द भौजी। होई कब गवानावा आई है सजनावा बता द भौजी। कह के भैया जी से दीनावा धरा द भौजी। कह के भैया जी से लगे बजर पड़ो जर जाए चीन हो। देश दुनिया के खुशी ले ले बाट छीन हो। आग लगो बजर पड़ो जर जाए चीन हो। देश दुनिया के खुशी ले ले बाट छीन हो। जब ले बा कोरोनावा करत रही कोनावा ना डोली न दो। जब लबा कोरोनावा करत रही कोनावा ना डोली न दो। आगे भेद जिया के तनिको नहीं खोली न दो। आगे भेद जिया के तनिको नहीं खोली न दो। होई कब गवानावा आई है सजनावा बता द भौजी। कह के भैया जी से दीनावा धरा द भौजी। कह के भैया जी से दीनावा धरा द भौजी। कह के पंडित जी से दीनावा
धरा द भौजी, कह के भैया जी से दिनावा धरा द भौजी, कह के भैया जी से दिनावा धरा द भौजी, कह के आमा जी से दिनावा धरा द भौजी, कह के पंडित जी से दिनावा धरा द भौजी, कह के चाचा जी से दिनावा धरा द भौजी, कह के बाबा जी से दिनावा धरा द भौजी।